कइसे? अब उही आदमी ल मरन दे ना। हजारों आदमी ओकर पीछे में राम नाम कहत कहत मसान गड्ढा जात हे। राम नाम सत्य हे, सबके यही गत्य हे। बने रहिस जी बिचारा ह, कहीं रहय, बने रहिस हे, राम नाम सत्य हे, सबके यही गत्य हे। घर के लेगही, हे नी, ओकर भुंजात ले वो राम राम कथे। उही मोला प्रिय हे भइया, एकर सेती लाश के आगमन ल मैं देखत रथंव, एकरे सेती मसान गड्ढा मोर निवास रथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। महाकाल शंकर जी महाराज, एकरे सेती मसान गड्ढा म ओकर निवास हे। ते महीना भर मंदिर में पूजा करते, अउ एक दिन मसान गड्ढा में पूजा करते, त तो तांत्रिक मन अपने अपन से आगी ल बार देथे। छीदी ते पंखा बर जही ओकर बबा नी बाचे। त गा, अभी कुंभ गे हे सब बड़े बड़े तांत्रिक मन, हे नी? कामाख्या देवी के मंदिर जाय रथे, उहाँ दर्शन करे ल जाबे त उहाँ पूजा गाजा नी हो, खाली तंत्र मंत्र हे, अइसे करही त लिम्बू उड़ जाथे, अइसे करही ते उड़ जाबे, तोर बबा नी बांचस। शंकर जी के साधना करे हे सब। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, कुमारी शिव जी के आराधना करे लग गे। शिव दरबार जात हे, जल अभिषेक, दूध दही, बेल पान, धोआ धोआ चाउर, अउ मस्तक में त्रिपुंड चंदन लगाए लग गे। चंदन के प्रकार के हमर हिंदू धर्म में चार प्रकार के चंदन हो। कइसे कइसे चंदन? काकर हावे इंदी बिंदी, काकर हावे आड़े, काकर हावे चीरे फाड़े, अउ काकर हावे ठाढ़े, चार प्रकार के। अउ चारे ठन चंदन ल लगा के साधु संत मन भगवान के पूजा करत हे। तो पहले नंबर के चंदन काकर? पार्वती के इंदी बिंदी। अब मुड़ी ला डोलाओ, वो बिंदिया लगा हे ते काय, माता जी के चंदन हे, आप मन लगात हे। पार्वती के इंदी बिंदी, त काकर चंदन आड़े हे दादा? शंकर जी के आड़े। शिव जी के मस्तक देखबे, त्रिपुंड चंदन लगथे। एक मुठा राख ल धर अउ कनपट के जात ले बोथ जा, आड़े होगे नी। पार्वती के इंदी बिंदी, शंकर जी के आड़े। त काकर चंदन चीरे फाड़े वाला हे दादा? रामचंद्र के चीरे फाड़े। ए दे, मोर दिखा धुन पसीना बोहागे। तीन डंडा हे ना, अइसे, अइसे तहन अइसे। तेला काबर लगाथन? दुनिया के मन पाँव परथे कहिके। धुन फैशन बर एक अथे। गुरु बनाबे तहन गुरु जी मस्तक में देवता ल बइठार देथे। एक ठन डंडा राम जी, एक ठन लक्ष्मण, बीच में लाली हे ते सीता मैया, अउ नाक के गड्ढा में बइठे बजरंग बली। पूरा राम दरबार लगे। अब ये चंदन ल लगा गलत काम करबे, त नकसुरा म बजरंग बली बइठे, एके गदा दिही तो ददा नी बांचस। त तो कतको साधु मन जेल भोगत हे, चंदन लगाए बंदन के घर बिगाड़े जन जन। पार्वती के इंदी बिंदी, शंकर जी के आड़े, रामचंद्र के चीरे फाड़े। त काकर चंदन ठाढ़े हे ददा? कबीरदास के ठाढ़े। कबीरा मन ल देखू, टीप नाक ले शरीर ही चेथी जात ले जा। इंडिया ल पाकिस्तान बॉर्डर पार हो जथे उंकर चंदन। अलवा जलवा चंदन थोरे, वो जीवन के मुक्ति। त गा, कइसे? ये, अब पहिली कम उपास निकले रहिसे, ये 2 साल पहिली, का वह बेटा उपास, अब्बड़ उपास रथे गा माता मन, का वह बेटा उपास, ओकर दुख ल नी बुलाहे, लझरंग ले बेटी उपास कूद दिस। वो बेटी ससुरार चल दे हे, तेला कहा, तोर सेती, हाँ, उपास रथे बेटी, लुगरा कपड़ा ल अमरा देते या। त उदान नी ले डारबे वो, कथे, "नी रे, तोर हाथ से।" वो दमांद मन अल्लर होगे लुगरा अमरई में। कते सारा मन बताथे माला रे, कम लुगरा अमरई चले हे। कइसे? भांची उपास, भांचा उपास, अउ तीजा फेवरेट हे ददा तुंहर तीजा। आधा रात ले करू भात खाथे, ते पूछ देबे तोर बर घुसिया जे। कहाँ जात हस वो? कथे, "धर लइका ल, हमन करू भात खाए जात हन।" वो लइका ल पटक के रेंग दे। आधा रात ले करू भात खाही, अउ बिहनिया कन गड़गड़ गड़गड़। अइसने तो हे, आधा रात ले खाबे त पचही, बिहनिया कन तीजहारिन मन के, हाँ, फुंदी के माछी ल खेदे ल नी सके। हाँ, आई नी, लटे पटे 1 बजे मुखारी चबवाथे ददा। तीजहारिन मन 1 बजे मुखारी चाबत, 4 नी बजे कतरा चुर गे, 5 नी बजे तुलसी चौरा म दिया बर गे, 7 नी बजे तीजहारिन खटिया म पलट गे। अउ खटिया म सुते सुते ओकर भई ल कहाथे, "ये सुकरू," कथे, "काय वो?" "एक थारी कतरा ल खटिया खाल्हे ले लान देते भइया, त ते तो उपास अस मरबे बोजबे, पेट ह लप लप करत रोगहा कहाँ उपास हे।" लेकिन कइसनो रहय बपरी मन, कतरा खाय त खतरा रहय, उपास ल थावव। अउ तुंहरे पुण्य प्रताप से ये धरती म राम अउ कृष्ण जनम लेथे। त गा, यहाँ जनमे गौतम गांधी, राम कृष्ण बलराम है, मेरे देश के माटी तुम्हें बारंबार प्रणाम है। कइसनो रहय बपरी मन, उपास ल पूरा करत हे, अउ तुंहरे पुण्य प्रताप से ये धरती म राम अउ कृष्ण जनम लेथे। त गा, मोर भारत भुइयां धरम धाम हे, मोर भारत भुइयां धरम धाम हे, इहाँ राम हे रहीम हे, ईसा गुरु गोविंद नाम हे। राम है, रहीम है, ईसा गुरु गोविंद नाम है। या राम है, रहीम है, ईसा गुरु गोविंद नाम है। या राम है, रहीम है, ईसा गुरु गोविंद नाम है। या राम है, रहीम है, ईसा गुरु गोविंद नाम है। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। शांता कुमारी भगवान के आराधना करत हे, शिव जी म जल अभिषेक, दूध दही, बेल पान, धोवा धोवा चाउर, अउ शिव जी ला आराधना करत हे, प्रभु मोला सुंदर पति देबे। राजा राठी मन शराबी, जुआरी, पर नारीगामी होथे, अत्याचारी होथे, उसने पति नहीं। तब कइसने पति? तोर पुजारी हो, धार्मिक हो, इसने पति देबे मोला। त गा भोलेनाथ ला आराधना करत हे, अउ उही जोड़ी जांवर बनइया हे शंकर जी अउ पार्वती। सीता जी पूजा करिस, राम ल पागे, रुक्मणी पूजा करिस, कृष्ण ल पागे, सुभद्रा पूजा करिस, अर्जुन ल पागे। त तुमन पूजा करहू, चैतू नहीं मिलही हो। उदाहरण हरे, शिव जी अउ पार्वती के पूजा करव, पार्वती के पूजा करबे, सुंदर पति मिलही, शिव जी के आराधना करहू, सुंदर पत्नी मिलही। त तो बोल बम जाथे टूरा मन, कांचा चड्डा ल पहिर के फोरा परत ले रेंगत रथे। ये हो, का हो, भोले बाबा के जय हो, गांव गांव तरिया हे, भोले बाबा करिया हे, या कते कर करिया हे, मरे बर हे का? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कर्पूर गौरम करुणावतारम, कपूर के समान गोरा, अउ ओकर असन आज तक कोई गोरा पुरुष नहीं हे दादा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। रात दिन भभूत ल चुपरइया, कइसे? वहू अलवा जलवा भभूत नहीं, चिता के राख, मर गे, भुंजा गे मइनसे तेकर ला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी ल पूछिन एक दिन गा साधु मन, महाराज, ते मुर्दा तोला काबर अब्बड़ प्रिय हे गा? जादा मुर्दा ल प्रेम करथस। शिव जी कथे, देखो जी, मुर्दा ल मैं प्रेम नहीं करों, जियत मइनसे काम नहीं करे, ततका मुर्दा कर देथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जियत मइनसे काम नहीं करे, तेल मुर्दा कर देथे। अब त मरही ते त हाथ डोला नहीं सके महाराज, अब वो का काम करही? कथे सुनव, जियत मइनसे 100 झन ल राम राम नहीं कहवा सके हृदय से। जियत मइनसे हा 100 झन ल हृदय से राम राम नहीं कहवा सके। कइसे? अब उही आदमी ल मरन दे ना, हजारों आदमी ओकर पीछे में राम नाम कहत कहत मसान गड्ढा जाथे। राम नाम सत्य हे, सबके यही गत्य हे। बने रही जी, बेचारा हा कही रहा हे, बने रहिसे, राम नाम सत्य हे, सबके यही गत्य हे। घर के लेगही, हे नी, ओकर भुंजात ले वो राम राम कथे। उही मोला प्रिय हे भइया, एकर सेती लाश के आगमन ल मैं देखत रथों, एकरे सेती मसान गड्ढा मोर निवास रथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। महाकाल शंकर जी महाराज, एकरे सेती मसान गड्ढा म ओकर निवास हे। ते महीना भर मंदिर में पूजा करते, अउ एक दिन मसान गड्ढा में पूजा करते, त तो तांत्रिक मन अपने अपन ऐसे आगी ल बार देथे। छीत देते पंखा बर जाही, ओकर बबा नहीं बाजे। त गा, अभी कुंभ गे हे सब बड़े बड़े तांत्रिक मन, हे नी? कामाख्या देवी के मंदिर जाए रथे, उहाँ दर्शन करे जाबे त उहाँ पूजा गाजा नहीं हो, खाली तंत्र मंत्र हे, ऐसे करही त लिम्बू उड़ जाथे, ऐसे करही ते उड़ जाबे, तोर बबा नहीं बांचस। शंकर जी के साधना करे हे सब। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, त गा। अभी आदमी हाड़ा अब्बड़ कीमती हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये आदमी हाड़ा हा मर गे, तेला भून दे, नी पाट दे। महाभारत में एक ठन प्रसंग हे, शकुनी भांचे कहा या जरा। वो दारी मैं नहीं रहेंव, ओकर अंगरी मंगरी टोर देतेंव। नंबर 1 के टोनहा गा, वो पासा बना रहिस ते काय, अपन ददा के हाड़ा के पासा। ओकर ददा मरिस तेकर हाड़ा ल जाग के पासा बना रहा। अट्ठा कहा त ओकर ददा त ओकरे बात मानही का? पांचों पांडव का कोनो नहीं सकिन ओकर सन अतका पंगना पासा म। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये आदमी हाड़ा अब्बड़ कीमती के, फोकट म समान। मर गे, तब ओकर हाड़ा ला भी तीन ठन केस हो गे हमर गरियाबंद जिला में। जवान जवान छोकरी मर रही, तेकर लाश ला निकाल डार रही तांत्रिक मन, पकड़ा गे, सजा हो गे। कइसे? दूसरा हाड़ा ल भले फेंकाए पाबे, लेकिन मइनसे हाड़ा ल नी पा। एक झन एक्सीडेंट हो गे गा, अब एक्सीडेंट हो गे त ओकर गोड़ टूट गे वो, अब गोड़ टूटी ते रायपुर ले गिन, जाके देखथे त पूरा टूट गे, अइसे हालत। कइसनो करके जोड़ देन साहब, इही हे एक सरवा एगा कमइया धम। अरे, अरे, पूरा टूट गे हे यार, नहीं जुड़ सकता है कि डॉक्टर ह। तब भले 1 लाख उपरहा ले ले गा। अब 1 लाख किहिस तहन वो डॉक्टर छत ऊपर चघ गे गा। अउ तरी डहर ल देखिस, रायपुर के बात हे, एक ठन कुकुर एक्सीडेंट होके मरे परे रहा। जय बाबा रामदेव, हाथ गोड़ ल टांग देव कहे। अइसे टंगा हे कुकुर के गोड़। कंपाउंडर मन ल कथे, "रे, काय साहब, जाव कुकुर मरे हे तेकर गोड़ ल गोंद के लानहू।" चाक ले गोड़ ल गोंदिन अउ लानिन गा। हाड़ा ल फिट कर दिस कुकुर के में। अउ प्लास्टर कर दिस, 1 महीना के दवाई दे दिस, 1 महीना बाद आना। 1 महीना बाद आइस त प्लास्टर ल खोलिस अउ चल खड़े हो, छोटे बड़े होथे जी, हाँ, हाँ, ये दे अउ दवाई धर, 1 महीना अउ खाबे अउ कोई टेंशन होही त आबे किहिस गा। 1 महीना दवाई खाइस तहन फेर आइस बिचारा। डॉक्टर कथे, "कइसे आए?" "छोटे बड़े होथे जी, रेंगथस त पाँव ह?" "हाँ, हाँ।" "त पिराथे?" "नहीं।" "त किक मारथस त पिराथे?" "हाँ, हाँ।" "त सीढ़िया उढ़िया चघथस त पिराथे?" "हाँ, हाँ।" "त काबर आए?" "न तो छोटे बड़े नी होय, न सीढ़िया चघथों तभो नी पिराय, अई कमाथों तभो नी पिराय, त काबर आए?" "एके ठन प्रॉब्लम हे बाबा, बाथरूम जाथों ते गोड़ ह टंगा जाथे किहिस। एके ठन प्रॉब्लम हे, बाथरूम जाथों ते गोड़ ह टंगा जाथे किहिस नी।" वो डॉक्टर कथे, "एकर टेबलेट मेबलेट नइ हे, ये मरत ले टंगही हे।" अब कुकुर के आदत हे, दोकहा वो टांगथे, वो देवता धामी नी समझे, तोला काला समझ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अरे माटी के चोला, अरे माटी के काया, हरि के भजन गुना गा ले नना। अरे माटी के चोला, अरे माटी के काया, हरि के भजन गुना गा ले नना। अरे माटी के काया, अरे माटी के चोला, हरि के भजन गुना गा ले नना। अरे माटी के चोला, अरे माटी के काया, हरि के भजन गुना गा ले नना। जब जनम धरबे कोलिहा के, जब जनम धरबे कोलिहा के, जंगल झाड़ी में आबे जी, जंगल झाड़ी में आबे। जब जनम धरबे कोलिहा के, जंगल झाड़ी में आबे जी, जंगल झाड़ी में आबे। अगहन पुस में झाड़ ठनकही, अगहन पुस में झाड़ ठनकही, हुआ हुआ नरियाबे रे, माटी के काया, हरि के भजन गुण गाना। अरे माटी के चोला, अरे माटी के काया, हरि के भजन गुना गा ले नना। अरे माटी के काया, अरे माटी के चोला, हरि के भजन गुना गा ले नना। अरे माटी के चोला, अरे माटी के काया, हरि के भजन गुना गा ले नना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात हे, सुंदर कुमारी जल अभिषेक करत हे, सुंदर पति देबे महाराज। ये प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। समय बीते लग गे, एती दशरथ महाराज के पुत्र नी रिहिस, अब पुत्र नी रिहिस तब वशिष्ठ कर चल दिस ओ। एक बार भूपति मन माही, अउ भय गलानी मोरे सुत नाही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। महाराज, एको झन पुत्र नी आही तब ये वंश कइसे आगे बढ़ही? कृपा करते। राजा ल कथे, धरहु धीर होइहैं सुत चारी, तोर चार झन बेटा होही। हाँ, तोर मन में धीरता ला धर राजा। अब एक काम कर, पुत्रेष्टि जग करे लाग। त ते करबे का महाराज? कथे, हाँ, सिंगी ऋषि वशिष्ठ बुलावा, अब पुत्र काम शुभ यज्ञ करावा। सिंगी ऋषि महाराज ला बलाना पड़ही, अब उही पुत्रेष्टि जग ला करथे। सबो बइगा सबो मंता ला नी जाने। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जेकर जेकर अधिकारी हे तेला वो करही। सिंगी ऋषि पुत्रेष्टि जग, पुत्र पाए वाला, हाँ, जग ला वो सिंगी ऋषि सब संपन्न करही। कइसे? कमरछठ पूजा ला कोन करथे? सबो बाम्हन। दुर्वासा छ करवाए हे ओला। केवल दुर्वासा ऋषि कमरछठ पूजा के विधान ल जानथे, अउ दूसरा मन नहीं। जतका पंडित आथे ते मन दुर्वासा के नाम से ही पूजा करही, तब वो कमरछठ पूजा सफल। बात समझ आइस? सब्बो झन सब्बो ल जान डारही ते फेर गए। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, ये बात हे दादा, अलग-अलग डिग्री दे हे शंकर जी सब झन। ये काम ल ते करबे रे, ये काम ल ते। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हे नी? हाँ। सुंदर। पुत्रेष्टि जग करे बर सिंगी ऋषि कर जाए लागही महाराज कथे, हव। तब तो चले लगे, होत बिहनिया राजा निकले लगे, महात्मा कर जाना हे ना, त ऐश्वर्य लेके नी जाना हे, रथ हाथी घोड़ा में। तब कइसे? पद यात्रा, भगवान के दरबार जाव, संत महात्मा के दर्शन करव, तो पद यात्रा जाबे, ओकर अब्बड़ महत्व हे जी। राजा दशरथ अयोध्यापुरी ले सिंगी ऋषि कर पद यात्रा रेंगिस हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पहावत बिहना मधुर मधुर तोर बंसी हा सुनाथे। आ जाहू हो मोर संवरिया, मोला दरस दिखा जा। आ जाहू मोर संवरिया, मोला दरस दिखा जा। बजावत बीना मधुर मधुर तोर बंसी हा सुनाथे। आ जाहू हो मोर कन्हैया, मोला दरस दिखा जा। आ जाहू हो मोर कन्हैया, मोला दरस दिखा जा। आ जाहू हो मोर संवरिया, मोला दरस दिखा जा। आ जाहू हो मोर संवरिया, मोला दरस दिखा जा। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। सुंदर सिंगी ऋषि कर पहुंचे लग गे। सिंगी ऋषि माला जाप करत हे, विभांडक मुनि बइठे, प्रणाम प्रभु। आव, आव दशरथ आव, कइसे आगमन होय? कहे लगे महाराज, हव, ये कहाँ के राजा हे? कथे, अयोध्यापुरी के दशरथ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। धर्म धुरंधर गुण निधि ज्ञानी, अउ हृदय भगति मति सारंग पानी। अइसने धर्मात्मा राजा हे। कइसे आय? कहे लगे, मोला पुत्रेष्टि जग करवाना हे महाराज, अउ ओकरे सेती सिंगी ऋषि जी ले बर आय। कहे लगे, बेटा, जा, तोला अवसर मिले, भगवान के काम कर। ये तो शिव जी के संदेश हे, अउ शिव जी के आज्ञा से ही एला पूरा करहूं। धरिस कमंडल खड़ऊ पहिरिस, अउ सिंगी ऋषि आत हे गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त यज्ञ करत हे त सबो ल नेवता दे, हे नी? त मित्र ल घलोक नेवता दे रहा हे। कहीं काम होथे त बेटी मई मन आघू जाथे। कइसे? घर कुरिया बनाए रबे त हाथा देबे बेटी, अघवा के आए रबे। पिसान ल घोरबे, अइसे मढ़ाबे अउ थारी ल ते धर लेबे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाथा देथे नी, बेटी मई मन अघवा के आथे। त आरती धर के कोन खड़े हे? शांता कुमारी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सिंगी ऋषि आइस हे त ओकर चरण स्पर्श करिस, अउ आरती उतारिस नी। सिंगी ऋषि ओला देखिस हे, वो तो उसने पति मांगे रहा हे शंकर जी करा। देख, का कहे शिव जी?